20 में टमाटर। दीदी, लागही का टमाटर? ले दीदी, ये 20 के एक टमाटर मिलही। ये तो लागही का वो? नहीं लागे भैया, अब्बड़ महंगा हवे। ले 20 के टमाटर, 20 के टमाटर। अरे, 20 रुपया किलो टमाटर मिलत हे हमर गांव में। लगथे हमर मोहल्ला में भगवान उतर गे। चल भैया, लेके आथों। अरे, 20 रुपया किलो में टमाटर मिलत हे, चल तो ले। 20 में टमाटर, 20 में टमाटर। रुक तो। अरे, हाँ भैया। रुक तो, रुक तो। हाँ भैया, हाँ भैया। आगा, आगा, आगा। हाँ भैया। दे ना गा, 20-20 के टमाटर दे दोनों झन ला। अच्छा, हाँ, हाँ भैया। 20-20 के? आओ। बस? आओ। ये का हे जी? ले भैया। हैं? 20-20 के टमाटर दे हों गा। वाह, बड़ा समोसा कर सकते हैं, 20 रुपया किलो की क्या, अभी चिल्लात ले आए हते हैं। तोर दिमाग खराब हो गया, अंते तंते बोलथस। वाह, सुने हो तभी तो आए हों जी। 20 के टमाटर, 1 किलो नहीं कहा मैं। अरे भैया, तो टमाटर ते कैसे बेचथस एकदम? मैं बने बेचथों। अभी एकदम महंगाई लगा देस भाई। मैं नहीं लगाऊं भैया, ओती लगे हे महंगाई। हमन जाथन खरीदे बर रायपुर, बॉम्बे, दिल्ली, मद्रास, तब हमर टमाटर आथे। भैया, तो सुने में फरक होय, गलती होय। नहीं गा, ते हैं 20 रुपए किलो के सब भी। मैं 20 में टमाटर के हूँ भैया। चल निकलते हैं यहाँ से। पापा उठ ना गा, काम में जाबे। हाँ बेटा, अरे सपना देखत हों गा टमाटर वाला। ये टमाटर के ऐसी तैसी होय, मार खाऊं टमाटर। सपना हे, बाँच गए। अरे, तुमन चश्मा काबर लगा हो बेटा? मैडम ह बोलिस हे बीमारी फैलत हे। अच्छा, बीमारी फैलत हे? अच्छा, अच्छा काम करत बेटा, चश्मा लगास ना, बीमारी नहीं आए। और हमर छत्तीसगढ़ में भी मैं सुने हूँ, पेपर में पढ़े हूँ, सुने हूँ टीवी में, आँखी आत हे, आँखी वाला बीमारी आ गई। तो मैं हर झन से अपील करता हूँ, ये तुमन जैसे चश्मा लगाओ नहीं, हर लइका मन ला चश्मा लगाना है, हर माँ बाप ला चश्मा लगाना है, हर भाई बहन ला चश्मा लगाना है। बढ़िया काम करे हो बेटा, ये छूत की बीमारी हरे, ठीक है? ले बेटा, मैं जात हूँ, कल्लू पहलवान हे, हाँ, तुमन हा अपन मम्मी ल बता दो, हैं? कल्लू पहलवान भाई, ते टेंशन मत ले, ये तोर डौकी नो हे, ये मोरो डौकी रहिस हे, ओकरो डौकी रहिस हे, ओकरो डौकी रहिस हे, पूरा गांव भर के डौकी रहिस हे। साले ते बकवास करथस। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन छोटे से कॉमेडी वीडियो बना हन और वीडियो आप मन ला पसंद आही बिल्कुल, काबर कि हमन हा जी जान दे के मेहनत करथन और बिल्कुल आप मन के आशीर्वाद, प्यार, दुलार मिले, हमन आप मन बर अच्छा अच्छा वीडियो लाबो। और बिल्कुल लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर नहीं भूलना है। कही संगवारी हो? हाँ। तो माँ ही भगवान है। जय जोहार। जय छत्तीसगढ़।